एके बेर दाई पाँव पर के देखबे, कतको दुश्मनी होही तब ले, वो दाई हा छाती चीर के निकाले हे, तोला खुशी च ना बेटा कही। ये ह दाई ये महाराज। अरे जे मन गंवा डरिन ते मन ला पूछ, चाउर दार धर के खोजही, जीवन नइ मिले महाराज। हाँ। रिही ततका दिन ले जानत नइ रहे। हाँ। ये बात ला पंचराम मिर्झा जी किहिस। हाँ जी। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम गे। सही बात। दई ददा के पौरी में चारों धाम गे। हाँ। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम गे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम गे। ओ दाई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जेन जाने दाई अउ ददा ला, हाँ बा। दाई अउ ददा ला सबले बड़े। हाँ, माता पिता भगवान की जय हो। अरे वो दाई ददा के पौरी में चारों धाम गे। हाँ। दाई ददा के पौरी में चारों धाम गे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम। जय हो। हरि बोल। ये भैया। माता की जय हो। बोल खल्लारी मैया की जय हो। ये बाबा। अरे ये तो ट्रेलर हे, अभी 2 घंटा फिल्म बाकी हे। जइसने फटाका हमन जीवन में नइ देखेन, तइसने तइसने फटाका लाने हे रे। माँ कसम, ये पूरा काम हे राजधानी रायपुर के। हाँ, का होइस बाबा? ये फूटे ते मन का धांसू रखथे कथों। बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। बोल गौरी शंकर भगवान के जय हो। अनंत बलवंत हनुमंत लला महाराज के जय हो। श्री राम चरणारविंद चंद्रिक भगवत भूषण कलि पावन अवतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। बाल मनीष महाराज की जय हो। पावन धरा पावन धरती, तारा दे बर पहिली लगाथे महाराज, तेला कथे सांकरी। तारा दे बर पहिली लगाथे कपाट में, तेला कथे सांकरी। अउ ओकरे भरोसा में घर के तारा कुछ देवा जथे। हाँ। आज मोर महाराज के सौजन्य से, मोर आयोजक परिवार, जेकर सौजन्य से मैं आए हंव, मोर मई हाथ में बइठे हे महाराजिन दाई, पाँव परत हंव दाई वो। आवव, आप सबला व्यास मंच ले पलगी करत, मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, ग्राम सीतम खार, कोलदा खल्लारी, जिला महासमुंद के नाम ले सादर प्रणाम समर्पित करत आवव। अइसे मोर बाबा मोला 6:30 बजे के समय दे रिहिस हे, अउ कार्यक्रम ह लगभग 2 घंटा विलंब से चलत हे। हाँ। अउ टिकट कटा के बइठे रहे दाई, 2 घंटा हो गे गाड़ी लेती होती होत। फिर भी प्रयास करबो। सियान मन किहिन ददा, समय से पहिली अउ भाग्य से अधिक संसार में कहीं चीज नइ मिले महाराज। हाँ। जतके कन हमर किस्मत में लिखे, ओतके कन मिलही। तो कोनो गोस्वामी जी महाराज ले पूछिन, महाराज, हाँ। अरे तें दुनिया के चलाने वाला जेला तें भगवान कथस। हाँ। अरे तें दुनिया के चलाने वाला जेला मालिक कथस, हाँ। हाँ। अरे जेला जगताधार कहे, हाँ। जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कहे। हाँ। अरे ऊपर में रहने वाला भगवान खाल्हे में काबर आइस? खाल्हे में आइस, उहाँ तक बात ठीक हे, लेकिन दशरथ जी महाराज ल ददा काबर बनाइस? इहाँ तक बात ठीक हे, लेकिन कौशल्या दाई काबर बनाइस? बनाइस। बता महाराज। अइसे कि सब देवता मन महाराज कारण बताओ नोटिस निकालिन। काकर बर? गोस्वामी जी महाराज बर। हाँ। गोस्वामी जी महाराज कथे, चंडाल हो, दुनिया चलाने वाला भगवान फोकट में नइ आए हे। नहीं। काकर बर आए हे? तब गोस्वामी जी महाराज के कलम चलिस। लिखिस का? का जी? विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। जय श्री राम। निज इच्छा निर्मित तनु। जय हो। माया गुण गोपाल। एकर बर भगवान के अवतार होथे कि। हाँ। आवो भैया। क्या बात है महाराज, माँ कसम सरबस सांकरी लुटा देथव आज। अरे जय जय गणेश हरि ले कलेश। जय हो। अरे काट ये जीवन के कलेशा। जय जय गणेश हरि ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया हे, दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हरि ले कलेश, जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया हे, दादा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। हरि बोल। कैसा? शादी के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। चरण में चघाथे रे तोला। ए ठाकुर। चरण में चघाथे तोला। अरे लड्डू अउ खीर। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के ये भैया। जय हो। हरि बोल। जय हो। बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया हे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। पेट मुड़ी तोर हाथी बरोबर, तभो फफन तोर बढ़िया हे। तभो फफन तोर बढ़िया हे, तभो फफन तोर बढ़िया हे। मोरी अंधियार जीवन ला। जय हो। कैसे ला? आओ। मोरी अंधियार जीवन ला, अरे तू जगमग कर दे। अरे जय जय गणेश देवा। कहाँ जात हे काकी? का हो, कहीं कहि देव का बा? हाँ, पइसा ल भुला पारे होही रोकी मन। जा, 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 सवा सवा कोरी धर के आहू। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया हे, सदा महादेवा। जय जय गणेश देवा, ये जय जय गणेश देवा। जय हो। हे ठाकुर। हरि बोल। विप्र धेनु सुर सहित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निरमित तनु माया गुण गोपाल। सुनिसि सुरतनु परम प्रिय बानी। भम चलि आई सब रानी। हर्षित जहाँ तहाँ धाई दासी। आनंद मगन सकल पुरवासी। मोरे अंधियार जीवन ला। कंडेला, क्या बात है महाराज। मोरे अंधियार जीवन ला, अरे तू जगमग कर। अरे जय जय गणेश देवा। अरे वाह! जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया हे, सदा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश। हरि बोल। ये जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। देवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। बोल गजानन स्वामी महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो, सब झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। चलो। चलो जी, हैं। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुचरणम्। गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ल ध्यान लगाओ। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री, स्वाहा स्वधा नमो अस्तु ते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। ये दिल जलाना मत सीखो। मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत, मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु, कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजी लखन जानकी सहित नित सुमिरा सुमिरा पवन कुमार, सुमिरा पवन कुमार, सुमिरा पवन कुमार, सुमिरा पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुने भैया। वाह भाई। ये शंकरी के दाई ददा मन अइसे। सब्बो झन मई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के कथा चेत लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चेत लगा के सुनाथे। सुनाथे दादा। कतको झन बर जगह नी पूरी, ते माँ कसम, वहाँ ठाढ़े ठाढ़े सुनाथे रे। ओह, ठाढ़े ठाढ़े सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। ते ये रामायण ला मन लगा के सुने ले अउ पढ़े ले का होथे? का जी? मोर दई ददा हो, ये रामायण ला ना मन लगा के सुनबे। अइसे। अब मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। कट जाथे। वो रामायण आज रामनवमी के पावन पर्व में, हाँ। पावन गांव सकरी में होवत हे। वाह भाई। मोर दई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो हाँ, दोनों हाथ ला अइसे ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के चलो प्रेम से जय बोला बाप। राधा, राधा ही हो रहा है कनी, राधा, राधा, राधा। हाथ ला ऊपर काबर कथा दादा, ताली बजाओ कबे फबही, ऊपर करो, ये का हे? ये दे जी। कइसे? हमर दई मन बुता करे बर खेत तनी जाथे। हाँ, हाँ। जाथो नहीं दाई हो खेत तनी? हाँ, हो। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके नानुक लइका ह पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही। पाही। त वो नानुक लइका काय कथे, मैं पापा करा नी जांव। अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त कज्जी, कइसे? नानुक लइका ह ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ वो महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? यही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन करा दया मया के भंडार भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका ह महतारीच मन ला जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, तब कथे, ले बेटा, घर में नी रहंव कथस, आ तोला पालहूं। पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। कहाँ ले? वो नानुक लइका ह अपन दुनों हाथ ला अइसे टांग देथे। सही बात। टांग देथे नी? हाँ। त जइसे नानुक लइका महतारी ला पदोथे, अइसे। उसने हमन एकर 2 बजे के काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई के का नाव हे? अच्छा। ये सकरिक मन ला बता। बड़ा उटपुटांग आदमी ले, मोला बताय ल कथे। अरे ते बता दे ना रे ददा। ले अउ चुप हो गे ले। या। नहीं त तेहा तोर दाई ल नी जानस गा। अउ काला बाट ले देखथस ते। आते साथ महाराज घर के रजई म बइठ गे, तोर बाबा पुरखा नी बइठे रहे। माँ कसम गा, हमन कभू नी खाए हन तिसने कोजन ददा। काय कन कथे ओला जी? हैं? बइठन नी पाएन काकी, कलाकंद आनिस 1 किलो। अतेक बड़ बड़ दिस। अइसे गोल गोल रथे कलाकंद, अतेक बड़ बड़ रही। ओकर तो नाम हे कलाकंद। तीन ठन ल हुरे दिस। चाहा बनाइस महाराज घर, चाहा दू डिस्पोजल ओइर दिस। भीतरी म खुसरन नी पाएन, संसार के मन परसाद नी कथे गा, एतका परसाद, चार चार ठन पूड़ी ल ओइर दिस। त ये परसाद हे गा? कैसा बैल है रे, अपन दाई ल नी जाने। आँखी म ला बहुत चिपरा फेंकत हे। मरे के लइक होगे, अपन दाई ल नी जानत हे, नानू शरम के बात हे। काली हमन हा बीरगांव रहेन महाराज। हव। अरे वो दाई कहत गा, कते दाई ला? अरे जेकर पेट भीतरी खुसरे रहे। हव। चमगेदरी सही उल्टा रहे। हव। बिचारी ह तोला 9 महीना ल अपन पेट भीतरी राख के कुम्हार सही पकोइस। धन तो भीतरी म आगी नी बारिस। नी ते सुकसी सही अइंठ जाते। मरत मरत बांच के बिचारी तोला दुनिया म लानिस। अपन कच्चा म सुते, लेकिन तोला सुक्खा म सुतइस। आ जा माँ। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई ल भुला गे, त दुनिया के अउ कोन ला जानबे करम छाड़हा। दया करो माँ। इसने म दया करही, तुंहर दाई ल नी जानो क्या? दया करो ना। चल बता दे जी। चल बता दे। दाई ददा हो। हाँ। एकर दाई एहे हरे। कोन जी? सूर्पनखा। वाह। हमर संकरी के लइका सियान गांव भर जानत हे। अरे सांकरी। हाँ, हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। ओ भक्ति रूपी दाई सीता ल एकरा पदोय बर बइठे हे। हाँ। हे दाई सीता, हमन तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। ओकरे बाद खर्चा करे हन का? हाँ। अइसे ऊपर करके ताली बजाबो ना, त वो सीता मैया हमन ला टप ले पाही। चलो। मोर बेटी बेटा मन हाथ ला टांगे कहिके। चलो, जय बाबा रामदेव, अब अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। ले जेकर जेकर कर हाथ होही ते मन टांगो। भगवान कन्हो दे होही ते, नी दे होही ते, झन टांगो। तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग न वो। रोगही नी तो कंजूसी म मर जात हस। अउ चकचक ले नावा ल पहिर के आहे, जानी मानी मड़ई जात हो के सही। हाथ ला टांग ना या, अउ डेरी हाथ भर ला टांगथस, अउ मई हाथ ला कहाँ? अउ मई हाथ ला कहाँ? लकवा मार दिही के ले, डेरी हाथ में। माँ कसम लबारी नी मारों। बबा हाथ ला टांग ना बबा। बबा गो, हाथ ला टांगो, अइसे बादा दा टांगो। जेकर करा एक ठन हे त एक ठन टांगो, सवा ठन हे त सवा ठन टांगो। अब जेकर करा नइ हे तेकर दूध भात, अउ लइकोरी मन तो बिल्कुल झन टांगो, काबर लइका ढलन गे। जे ठेलहा हे ते मन टांगही। माँ कसम मनीष महाराज जी अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। हम नइ जानन कोन कोन उठाही तेला। अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। माँ कसम महाराज, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये दादा, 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 वो सब झन खाल्हे कर दिस रे बहिनी। ये दाई, मैं तोला चैली में उठाही नहीं कहत हंव। भगवान ओकर तरक्की करही, ओला आगू दा उठाही कहत हंव। ले चलो फेर उठाओ। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पवन गा सकरी की जय। बोल मनीष महाराज की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा बाल कांड। वाह भैया। रामायण में के ठन कांड हे? सात। सात। तेमे के पहला कांड हे बाल कांड। वाह भाई। अउ ये बाल कांड ह काय जी? का जी? हमर दई अउ हमर ददा के पाँव। पाँव हे। त जे आदमी अपन दई अउ ददा के पाँव ला पागे, पागे। वो संसार के सब चीज ला पागे, पागे, पागे। एकदम गांठ बांध ले भाई। ददा होय चाहे दई होय, जेकर दई अउ ददा जियत हे महाराज, जेकर दई अउ ददा जियत हे, ओला दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे के जाय के जरूरत नहीं हे। बिल्कुल नहीं हे। कइसे करे लागही महाराज? दई ह अगर जियत हे, त सुत के उठस ना, खटिया के पार गोड़ ल रखस, हाँ, त दई के पाँव पर ले। हाँ। एके ठन मंतर हे। हाँ। दई के पाँव पर ले, दई ह कनो खुशी रे बेटा, अइसे कनो कहि दिस महाराज, अरे दुनिया कोनो देवी का ठारती नइ हे, वो दई कहे ते बात ला काट। काट दे। सुत उठ के ददा के पाँव पर ले, जियत हे त, सुत उठ के ददा के पाँव पर ले, ददा कनो खुशी रे बेटा, खुशी रे रे मोर हाड़ा, अइसे कनो कहि दिस। अरे दुनिया के देवता ल कोन कहे मनीष महाराज? अरे महादेव पावर नइ हे, वो ददा कहे ते बात ला काट दे। काट दे। तो संसार में सबले बड़े अगर देवी हे महाराज, हाँ तो दई हे, सबले बड़े अगर देवता हे त ददा हे। ददा। सियान मन ए बात ला भंजा के लिखिन। का जी? अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाव। पथरा के पाँव परथस, जिनगी भर ढलंग ढलंग के पर ले, माँ कसम खुश रह नइ कहाय। एके बेर दई पाँव पर के देखबे, कतको दुश्मनी होही तब ले, वो दई ह छाती ल चीर के निकाले हे, तोला खुशी च रह बेटा कही। ये ह दई हे महाराज। अरे जे मन गंवा डरिन ते मन ला पूछ, चाउर दार धर के खोजही, जीवन में नइ मिले महाराज। हाँ। रिही ततका दिन ले जानत नइ रहे। हाँ। ये बात ला पंचराम मिर्झा जी किहिस। हाँ जी। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। सही बात। दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। ओ दाई ददा के पौरी में चारों धाम हे। अरे धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जेन जाने दई अउ ददा ला, दई अउ ददा ला सबले बड़े। बोल माता पिता भगवान की। जय हो। अरे वो दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में ये दाई ददा के पहुरी में चारों धाम हे, धाम हे। ये दाई ददा के पहुरी में चारों धाम हे। दाई ददा के पहुरी में चारों धाम हे, धाम हे। दाई ददा के पहुरी में चारों धाम हे। बोल माता पिता भगवान की। तब तो कथे गा, हाँ जी। दाई के आशीर्वाद को कोई टाल नहीं सकता। सकता। पिता के सम्मान को कोई निहार नहीं सकता। एक माँ चार बेटा को मजदूरी करके पाल लेता है, हाँ। लेकिन चार बेटा मिलकर एक माँ को पाल नहीं सकता। वाह भाई। ओ दाई ददा जी। अइसे। उही दाई अउ ददा के पाँव ला पाए बर। वाह भाई। राजा मनु। अइसे। अउ रानी शतरूपा नैमिषारण्य में जाके तपस्या करत हे भइया। वाह भाई। राजा रानी पालकी मोर के बइठे हे। अइसे। अउ दोनों हाथ ला जोड़ के आँखी ल मूंद के कहत हे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसने कहत कहत 6000 साल बीत गे। 6000 साल? 6000 साल बीत गे। हाँ। भगवान के पता नइ चलिस। अता पता नइ चलिस। राजा कथे रानी शतरूपा ला, रानी, हाँ। हमन तो पालकी मोर के बइठे हन, कोई प्रकार के तकलीफ नइ हे। नइ हे। पहिली दुख पाव, तब पाछू सुख मिलही। हाँ। त रानी कथे, कइसे करबो स्वामी? राजा मनु कथे, चल खड़ा हो जाथन किहिस दाई ददा हो। अउ राजा रानी दुनों झन खड़ा हो गे, फेर हाथ ला जोड़िन, अउ आँखी ला मूंद के फेर किहिन, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसने कहत कहत 7000 साल बीत गे। अइसे। तब ले भगवान नइ आइस। नहीं। राजा कथे, रानी, इसने म नइ बने, चल, एक एक ठन पाँव में खड़ा होबो किहिस। अइसे। राजा मनु अउ रानी शतरूपा एक एक ठन पाँव में खड़े हे दाई ददा हो। वाह भाई। अउ आँखी ला मूंद के एक एक ठन पाँव में खड़ा होके किहिस, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अरे मनु अउ शतरूपा करिस हे। जय हो। हाँ। वो दिन ले मनसे बने हे महाराज। हाँ। मनीष महाराज, ये मनुष्य कते दिन ले होय हे, उही दिन ले होय हे। उही हमर पुरखा हे। हाँ। उही करा ले मनुष्य होय हे, मोर बबा ल पूछ ले। हाँ। उद्घोषक मन जे बइठे हे मोर बबा, पूछ ले ला महाराज ला मोर जरिए, उही करा ले मनुष्य होय हे। हाँ। हाँ। कोन कोन गोड़ ला लमा के बइठे हो? देखे, वो देख के केछवा सही सकेल दिन तेला। हमन इहाँ घिलर जात हन, महाराज घर आन के गोड़ ला लमा लमा बइठे ले। भई लइकोरी मन के एक बेर फब जाथे, चल पियात नइ बनत हे ते लमाए। मैं पीला गोड़ ला लमा दूं। जी भगवान तनी गोड़ ला लमा दिही गा। माँ कसम उपराहा सांस ले नइ सकस। बटन ओकरे हाथ में हे महाराज। हाँ, मैं कोनो तन जात थोरे कहत रहेंव दई ला। हाँ। नइ जाय, कहाँ जाही गा हमर दई हे? कइसे हाथ हे काकी? माँ कसम इहाँ सहीच के कथा के एक मन लागत मनीष महाराज। आने जगह जाबे ना, आने जगह जाबे त बजरा बइठे रहिबे रामायण सुने बर। काय कहाँ, कइसे कहाँ, तइसे लागथे। इहाँ डोकरी डोकरी मन स्माइल फेंकत हे, देख। हाँ। भगवान कसम रे, वाह रे पंडाल। आनंद आ जात हे सकरी आज। हाँ। तारा देख जरूरत नइ हे, सकरी में देख ले। हाँ। ना, कितना मजा हे। अरे मनु अउ शतरूपा करिस हे। जय हो। मनु अउ शतरूपा करिस हे। अरे तप ला एक ठन पाँव मा, अरे पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। अरे ओकरे सेती आइस हे भगवान। अरे मनु शतरूपा करिस हे, मनु शतरूपा करिस हे, तप ला एक ठन पाँव मा, पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। ओकरे सेती आइस हे भगवान। बोल सीताराम भगवान की। जय हो। 10,000 साल बीत गे दई ददा हो। अइसे। राजा रानी एक एक ठन पाँव में खड़े हे, 10,000 साल पूरा हो गे। वाह भाई। तब ले भगवान के आसन नी डोलिस। नहीं। ऊपर से आकाशवाणी होइस हे, राजा रानी हो। हाँ। तुमन भारी तपस्या करे हो, वरदान मांग लो। अरे 7 अउ 6 13, 13 10 23। हाँ, वाह भैया। वाह भाई। त ओमन तो तन मन धन ला अर्पण कर दे हे जी। अइसे। काकर ऊपर? भगवान के ऊपर। हाँ। त जे अपन तन मन अउ धन ला अर्पण कर दे हे, त आकाशवाणी ल थोरे सुनही। नहीं। वो कोनो कही तेला नी सुने। भगवान विष्णु कथे, अब मोला तीर में जाए बर पड़ही किहिस। अइसे। अब भगवान विष्णु देव गरुड़ में बइठिस अउ साँय, साँय, साँय करत करत विष्णु देव साँय ओकरे कर आइस। तेरी साँय, साँय। विष्णु देव, बोलो विष्णु भगवान की जय। अब तीर में आगे एला तो, एला परन दिन हमन हेलीकॉप्टर देहन। हमन देहन त ये साँय साँय करत। ओकरो एकर बबा पावर रहिसे। ये विष्णु देव साँय साँय के। ओला हमन देहन हेलीकॉप्टर तब वो साँय साँय करत। वाह भैया। वाह भाई। विष्णु भगवान कथे, हे राजा रानी हो, तुमन भारी तपस्या करे हो, वरदान मांग लो। मांग लो। तब राजा कथे, राजा मनु, दाई शतरूपा तपस्या करिस महाराज। कतका साल ले? 23,000 साल ले। 23,000 साल तपस्या करिन, तेकर बदौलत भगवान आइस। आओ। कहाँ से आइस? त ऊपर डहा आइस, आकाशवाणी होइस। राजा मनु, काय मांगहूं कहत हस? मनोरथ का हे तोर? मांग किहिस। राजा मनु किहिस, महाराज, कोन अस काय अस, मरही धन मसान अस काय अस, तेला त हमन देखबे नइ करत हन। जइसे संकरी आय हे ते। हाँ। अउ मनीष ह रायपुर गे हे। बाड़ा वाला मनीष ह रायपुर गे हे। हाँ। त कइसे उंकर मुहाटी ल मांग देबे? नहीं। मनीष अभी रायपुर गे हे, मुहाटी तिही दे रखी के। जब तक के महाराज ल नइ भेंटबे, हाँ। थोरे मांग डारबे भाई। हाँ। वइसने राजा मनु किहिस, कोन अस काय अस तेला त हमन देखत नइ हन गा। आघू म कोन अस ते ठाढ़ होता तोला मांगबो किहिस। हाँ। तब दुनिया चलाने वाला जेला मालिक कथे दाई, जेला जगत पालन कर्ता कथे, जेला जगदाधार कथे, हाँ। जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे, हाँ। जेला कृपा सिंधु कथे, कृपा सागर कथे। भगवान के आने आने रूप हे, आने आने अवतार। तब वो भगवान आघू म आइस महाराज, आघू म आके कोनो दूसरा नइ होय, तोला कहत रहिस ते मिही हरों। संहत शंख चक्र गदा पद्म धर के चतुर्भुज रूप में आघू म ठाढ़ होइस। तब राजा मनु कथे, त मैं काय मांगहूं तेला ते नइ जानत हस गा किहिस। हाँ। मैं काय मांगहूं तेला ते नइ जानत हस गा। अरे चांटी अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे तेला ते जान डारथस। हाँ। चांटी हा अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे तेला ते जान डारथस। त मैं काय मांगहूं तेला ते नइ जानत हस महाराज किहिस। ठाकुर कथे, मैं जानत हंव। मंदिर भीतरी करिया हे, देखे भगवान के बाल स्वरूप। हाँ। वो कथे, मैं काला नइ जानंव मनु, सर्वत्र हंव, सब जानथंव, लेकिन तेरे त 23,000 साल तपस्या करे हस, तेकर का होही? हाँ। मांग, जेन मांगबे, वो दूहूं, काय मांगबे नइ जानंव, मांग। अइसे किहिस दाई, तब राजा मनु मांगिस। राजा मनु हाथ जोड़ के किहिस, भगवान, हाँ। वरदान मांग ले कहत हस ना, त मोला तोरे सहिन बेटा चाही, बेटा चाही, बेटा चाही। भगवान कथे, का जाने अइसने मांग पारही कि भगवान राघव किहिस, महाराज, मोर सही अउ कहाँ दुहरी पाबे बेटा किहिस, ओनली वन पीस। एकर सही कंपनी अउ नइ हे रे किहिस, ओनली वन पीस गोल्डन चांस। एक के ठन में ही हंव। हाँ, लेकिन तोला कहे घलो हंव। बरोबर ते कबे तेला पूरा करहूं कहिके। एवमस्तु, जा, मैं तोर बेटा बन के आहूं किहिस। हाँ। लेकिन अभी ते पुरुषार्थ करे हस, तब मैं आए हंव, एकर बाद ते प्रतीक्षा करबे, तेकर बाद तोर बेटा बनहूं किहिस। बोल सीताराम भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान कथे रानी शतरूपा ला, रानी, राजा ह तो मोरे सहिन बेटा कहत हे, तोर का मन हे? अइसे। रानी शतरूपा कथे, भगवान जिसने मोर पति कहि दिस, उसने मोरो मन हे, मोरो मन हे, मोरो मन हे। त एक काम कर राजा, अभी अयोध्या में कोन राजा हे? हाँ। अज राजा हे अभी। हाँ। त अयोध्या के राजा अज के बेटा तें दशरथ बन जा। अउ तें हा रानी शतरूपा, छत्तीसगढ़ अभी बनिस हे। हाँ। पहिली का रिहिस? कौशल देश। हाँ। ये कौशल देश माने छत्तीसगढ़ के बेटी तें कौशल्या बन जा। अउ दोनों के जब बिहाव होही ना, हाँ। मैं तुंहर मन के बेटा बन के आहूं। आहूं। अब तुमन दोनों झन इसने करो किहिस, अब भगवान अंतर्ध्यान हो गे। आज राजा मनु, अयोध्या के राजा अज के बेटा दशरथ बनिस, हाँ। अउ रानी शतरूपा हमर छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या बनिस। वाह भाई। जब कौशल देश में, छत्तीसगढ़ में आइस ना बेटी बन के, अइसे। तब ओकर दई ददा मन ओला रानी कथे। रानी। रानी किहिस। अउ तहूं मन कथो ना दाई हो, बेटी आथे तेला नानुक रथे त रानी कथो नी। हाँ। रानी कथे दाई ददा मन। हाँ। उही बेटी अच्छा संस्कार पाके ससुरार जाथे ना, त सास ससुर मन ओला काय कथे? लक्ष्मी कथे। हाँ। हाँ। अउ ससुरार में जाए के बाद एको ठन लइका आ जाथे ना, त वो काकरो बाई बन जाथे। हाँ। एके ठन तो हे का? हाँ ना। पहिली काय बनिस? रानी। ओकर बाद काय बनिस? लक्ष्मी। अइसे। ओकर बाद काय बनिस? बाई। अब हाँ। तीनों जोड़ दो, रानी लक्ष्मी बाई की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान। जय किसान। वंदे मातरम। विश्राम। अउ मैं बने लमाही कहीं कहत हंव। विश्राम। हमन विश्राम करे बर बइठे हन। नहीं, नहीं, विश्राम के बाद का आथे? सावधान। हाँ। युग बदल रहा है, हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। बोलो गायत्री माता की जय। वाह भैया। वाह भाई। अब हमर छत्तीसगढ़ के बेटी अउ अयोध्या के राजा अज के बेटा दशरथ के बिहाव होवत हे। वाह भाई। तैयारी होवत हे बिहाव के। अइसे। अबक तबक बरात आने वाला हे, एक दिन बाँचे हे। अइसे। एक दिन रात ह बाँचे हे, रात ह जइसे पोहाही, अयोध्या ले बरात छत्तीसगढ़ आने वाला हे। अइसे। एला कोन देखिस, कोन सुनिस? रावण हा। अइसे। रावण कथे, आ दादा, एक बार ब्रह्मा जी ला बलाएंव तपस्या करके, त ब्रह्मा जी ला वरदान मांगेंव, मोर समान बल वाला कोनो झन होय कहिके। हाँ। त मोर समान बल वाला त कोनो झन होय, अब काबर नी होय, वरदान पा गे हंव मैं ब्रह्मा जी के। फेर तपस्या करंव किहिस। रावण तपस्या करिस, ब्रह्मा जी आगे, कथे, बेटा, अउ का वरदान मांगत हस? हाँ। तब रावण हाथ जोड़ के किहिस, ब्रह्मा जी, अब मोला ये बता, मोला कोन मारही, काकर बेटा मारही, तें भला बता दे। बता। ब्रह्मा जी कथे, बेटा रावण, अयोध्या के राजा दशरथ के बेटा दाई कौशल्या के संतान आही, उही ह तोला मारही, मारही, मारही। ये बात ला रावण सुनिस त कथे, ना रहेगी बांस तो ना बजेगी बांसुरी। आधा रात के। वाह भाई। रावण हा हमर छत्तीसगढ़ में आइस दई ददा हो। अच्छा। अब बड़े जनिक संदूक ला धर के आइस। अइसे। अउ संदूक में धरिस कोन ला? आधा रात के हमर छत्तीसगढ़ के बेटी ला संदूक में बंद कर दिस अउ रावण चोरा के भागन लागे। जय हो। अरे रावण चोरा के भागन लागे। जय हो। ये हरि। वाह भैया। राखिस के तिहां। अरे पानी के भीतरे छोड़ रे मोर। अरे पानी के भीतरे छोड़ रे मोर राम। अरे पानी के भीतरे छोड़ रे मोर राम। अरे पानी के भीतरे छोड़ रे मोर राम। बोल आनंदघन भगवान की जय। अरे वो दुनिया में नहीं रही कौशल्या, त ओकर बेटा कहाँ ले आही कि चोरा के कहाँ लेगिस? समुद्र में। अइसे। अउ समुद्र में सबले बड़े जानवर का हरे? मछरी। हाँ। वो सबले बड़े जीव हरे मछरी। हाँ। मछरी ले बढ़ के अउ नहीं हे। हाँ ना। अइसे अइसे मछरी हे समुद्र में, त इहाँ असन अउ रायपुर असन लंबा लंबा मछरी समुद्र में। हवे। अउ मछरी के नाम रहय राघव मछरी। अइसे। ओकरे करा गिस, मछरी सब जानथे। हाँ ना। लइका लइका मन जानथे। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। जानथो नहीं? हाँ। मैं हा मनीष महाराज ला पूछथों गा, वो खाए पिए नहीं। काला? खाए नहीं? हवा सहारा म जीथे। अरे मछरी ल नहीं खाए पिए, तो उसने कहा, मछरी के नाव लेथे त कहे दूसरा के नाव ली। त मछरी समुद्र में हे तेला कइसे कहूँ? बेंगवा कहूँ ओला? भाई मछरी समुद्र में हे तेला मछरी। त महाराज ला मैं पूछत हों महाराज, मछरी के आँखी कते म दिखथे? बदरा म तहूँ कइसे हस गा? त मछरी के आँखी कते म दिखथे कथों गा? पानी में? हाँ, हाँ, ठीक, ठीक, अच्छा कहे दादा। मछरी के आँखी पानी में दिखथे, हाँ। ठीक हे, पानी में दिखथे नहीं ओकर आँखी, दिखथे। तब वो झंगझंगहा ल देखत होही नहीं, ये समारू, एती झंगझंगहा खेलाय भाई, झन जा रे, ढेठू फंस जाही कहिके। नहीं, तोला देखना चाहिए नहीं। हाँ, सही बात। कइसे हाथ थका के? बरोबर होथे नहीं बात ह। अरे त वोला कहे वो, ये एतवारी, ये वो झंगझंगहा खेलाय भाई, झन जा रे, ढेठू फंस जाही रे। अइसे कथिस नहीं। मोर कहे के भाव ये हे महाराज, जिही करा जिंदगी हे पिताजी, उही करा मौत हे। हाँ। कतको झन मन कथे, ये पोट पोट करत रहिस रे, दू बूंद पानी ल पियाय, 6 साल अउ जीगे वो। हाँ, दुए बूंद पानी ल पियाय, 6 साल अउ जीगे। कोनो कोनो कथे, बदरा होगे भाई, तरिया म गे रिहिस रे, नहात रिहिस, पानी ल पी के मर गे रे कथे। ना? त जिही जगह जिंदगी हे भाई, जिही करा जिंदगी हे, उही करा मौत हे। हाँ। बस एक कथा के सार। वाह भैया। वाह भाई। राघव मछरी ल कथे रावण, हाँ, ये संदूक ल मैं तोर करा छोड़ दे हूँ। अइसे? अउ 2 दिन के बाद मैं आहूँ ना, तब मैं मांगहूँ, तब देबे। अउ ये संदूक में का हे, तेला खोल के झन देखबे। अइसे? काबर? ओमे कौशल्या बंद हे। हाँ। रावण चल दिस लंका में छोड़ के राघव मछरी करा। एला कोन सुनिस, कोन जानिस? ब्रह्मा जी। अइसे? कथे, वाह रावण, मोला बात ला पूछ ले। अब पूछ के छत्तीसगढ़ के बेटी चोरा के समुद्र में लेके छोड़ दे। छोड़ दे। ब्रह्मा जी रावण के रूप बनाइस अउ जाके राघव मछरी ल कथे, मैं तोला दे रहे हों ना संदूक, ओला वापस कर दे। दे दे। राघव मछरी कथे, ते 2 दिन के बाद आहूँ कहत रहे। अरे मोर समान हे जी, मैं कतको बेर लेगहूँ, तोला का करना हे, मैं तोला दे रहे हों ना। ब्रह्मा जी रावण के रूप बनाइस, दे दे दहो। छत्तीसगढ़ के बेटी ला वापस लानिस अउ छत्तीसगढ़ में छोड़िस। ओकर दई ददा मन रोवत रहा, आज हमर बेटी के बियाह पोहाही ना, त काली बारात आने वाला हे। हाँ। ब्रह्मा जी आके छोड़ दिस छत्तीसगढ़ में। राजा हा खोजबई त वो संदूक में बंद रहा, गांव के बहिर में रिहिस जी। अइसे? अब राजा अपन बेटी के का करत हे, शादी करत हे कौशल्या के। अइसे? अउ अयोध्या ले बारात आने वाला हे। हाँ। चलो दई ददा हो, दुनों झन छत्तीसगढ़ के बेटी अउ उत्तर प्रदेश अयोध्या के बेटा के कइसे बिहाव होही? होही। चलो बिहाव गीत सुनन, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ जेकर बिहाव नहीं होहे ते बेटी मन सुन लो। आओ। जेकर जेकर बिहाव नहीं होहे, वो बेटी मन सुन लो, नावा बात बताए बर जात हों दाई। हाँ। जे बेटी हा अपन दई ददा कहाथे तेकर मुताबिक ना करथे, अपन दई ददा कहाथे तेकर मुताबिक ना करके अपन मन के कन्हो बिहाव करके बेटी कन्हो दूसरे कुल में जात हे। सुन ले बेटा, एकदम गांठ बांध ले, पहिली सुन ले, तान देखबे। मोबाइल मन ला बंद करो अपन अपन। हमर नतनी ला काली केहेंव मैं, ये नोनी, ये सुकंती नान तो बेटी, एक कन वो तो नोनी घर फोन करबो रे। ओमे तो ये हे नहीं हे दादा, बैलेंस नहीं हे किस। बैलेंस नहीं हे किस। को जन दादा, सांझ के ओमे कहाँ बैलेंस आगे, वा सेप्टिक भीतरी। या अच्छा, एमे कहाँ बैलेंस आगे रे केहेंव मैं। जे बेटी हा अपन दाई ददा कहे के मुताबिक ना करके अपन मन के बिहाव करथे, दूसरे कुल में जाके समा जाथे महाराज, ओकर ददा ला 72 ठन नरक ला पार करे लागथे। खोल के देख लो गरुड़ पुराण। तोर ददा ल कइसने राखबे तोर ऊपर हे। बेटी ऊपर डिपेंड करथे। अब उही बेटी हा दई ददा कहाथे तेकर मुताबिक बाम्हन देवता साखो चार पर के सात भांवर किंदारही, दाम्पत्य जीवन में बंधाबे, तब 75 ठन पुण्य तोर ददा ल अपने अपन मिल जाही। मिल जाही। ये तोर ऊपर हे, तोर बाप ला कइसना राखबे। हाँ। आज दाई कौशल्या के एकरे सेती बिहाव होवइया हे। हाँ। तब पंचराम मिर्झा जी दो लाइन लिखिस। हाँ जी। जे दिन पंचराम जियत रहिस हे, ये गीत मन सब पंचराम मिर्झा जी के। अरे लाल सेंदूर भरहूं। गुलुम गुलुम। ये रानी तोर मांग मा। Yes, yes. अरे लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग मा, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग मा। बर तरी शिव के, बर तरी शिव के, बर तरी शिव के, बर तरी शिव के मंदिर तरिया पार में। बोल माता रानी कौशल्या की। ये लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग मा, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में। जय हो। हरि बोल। जय हो। तैं हवस कुंवारी, मैं हवं कुंवारा। तोर मोर मया देख चलत जम्मो पारा। कोनो छत्तीसगढ़ी गीत समझही, जवाबदारी ओकर हे। गीत ला मैं मानस में लगा के महाराज, पूरा शब्द के अर्थ बदल जाही। तैं हवस कुंवारी, मैं हवं कुंवारा। तोर मोर मया देख चलत जम्मो पारा। धोती के लुगरा, लुगरा यो धोती। लुगरा यो धोती। लुगरा यो धोती बंधा जाही गांठ मा। जय श्री राम। ये पंचराम गुरु जी के गीत। अरे लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग मा, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग मा। क्या बात है लाला। बोल दशरथ जी महाराज की। जय हो। वाह भैया। वाह भाई। अब हमर छत्तीसगढ़ के बेटी हा उत्तर प्रदेश अयोध्या में ससुरार चल दिस। चल दी। अउ ससुरार गिस ना, त सब झन ला कहे, "दीदी, बहिनी, आ ना भाई, बइठ जा।" अइसे। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। हाँ। पति अनुकूल प्रेम दृढ़ अउ हरिपद कमल विनीत। विनीत। अपन आचरण में अयोध्या के सब झन ला सुधार दिस। बाबा। जीविका, ओकर आगू पाछू। जीविका तेली, ये साहू, साहू, साहू। कहाँ जात हे दई? ते कहाँ जात हस वो, सादा वाली दाई? त तुमन तो खा पी के आए हो। हाँ, छे खाड़ी धर के आबे। जीविका साहू जी की तरफ से। भद्र दहलल दे हे जीविका। माँ कसम, एकर कनिहा कर चिरा गे हे दे। ये पूरा चिरा गे हे का? चलही हरे। जीविका, हमरो जीविका ला देखबो। घर ला छोड़ के हमन मनीष घर आए हन। एकर तो कनिहा गोबर आँखी कान चरक का चिरा गे हे भैया। फिर भी चलही। भगवान में चघा दे, चलही बेटी। हाँ। भगवान के पौरी में जीविका के तरफ से सादर 990 कम 1000। 1000 रुपया दे हे, 1000। तोर आँखी म भूसड़ी खुसरे। काय? 990 कोन तोर बाबा दिही? ते तभी केहे हस 1000 कहिके। ओतेक जर जीविका सोचे 10 रुपया दे के तो बिचारी शरम के बात नहीं होय। ओला हिसाब से कह, हिसाब से कहे नहीं आय। 990 कम, ओला धीर लगा का। 1000, जीविका ल घलो लागही, रोंठ ला दे। अइसे। मोर बहिनी के डाहर ले सादर 10 रुपया मया दुलार हे। बोल सीताराम भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। तब तो कथे जी, बानी ऐसी बोलिए, मन का आपा खोय। होय। औरन को शीतल करे, आपहु शीतल होय। होय। जेकर बानी अच्छा रथे, गोठ अच्छा रथे, जेकर आचरण बने रथे, दई ददा हो, ओकर चरण के पूजा होथे, होथे। होथे। वाह भैया। वाह भाई। ये छत्तीसगढ़ के बेटी जब उत्तर प्रदेश अयोध्या में ससुरार गिस ना, एक झन बेटी के माँ बन गे। हाँ। एक झन बेटी ला जनम दिस कौशल्या हा, अउ जइसे बेटी के जनम होइस ना, फेर रावण ला सुरता आगे। अइसे। फेर तपस्या करिस, ब्रह्मा जी प्रगट हो। प्रगट हो। ब्रह्मा जी कथे, फेर का होगे बेटा, मतलब घेरी बेरी तपस्या करके बलाथस? त मोर तपस्या ल देख के ते तीर में आस ब्रह्मा जी, मैं वरदान मांगहूं, तेला तोला देना पड़ही किहिस। का? ब्रह्मा जी कथे, बेटा, जब जब ते तपस्या करे हस, जे मांगे हस, तेला पूरा करे हंव। अउ का मांगना हे, मांगीच ले। त मैं अइसे वरदान मांगत हंव तोला ब्रह्मा जी, राजा दशरथ के अंश ले अब एको झन संतान झन होय, झन होय, झन होय। जा बेटा, एवमस्तु। एक ठन बेटी तो आगे राजा दशरथ के, अब ओकर बेटा अउ नी आय, नी आय, नहीं आय। राजा दशरथ के अंश ले। वाह भैया। जइसने मोर दाई मन हा। आओ। माँ कर्मा लोन में महा एक्सचेंज ऑफर। बस रे, हमन कहीं कुछ बदलबो का रे? माँ कसम, एक्सचेंज ऑफर हे कहाथे। चश्मा म देखन दे ला। फाइनेंस सुविधा, कोई भी पुरानी गाड़ी लाए, अच्छा। और नई गाड़ी ले जाए। याद रे, हमर गाड़ी पुराना हे। ओला कर्मा मोटर में लान। अब ये कुछ बोलही ना त मोला बोलबे। जुन्ना गाड़ी छोड़, छोड़ दे, ओकर नया गाड़ी धर, निकल। निकल। ये पाया हा, अउ काय लिखे हे रे भैया लाल में? हाव। मात्र 10,000। या। ये हे डाउन पेमेंट। इकर गति ला देख, क्या बना हे तेला। अब ये पार स्पष्ट लिखे पहिली। हाँ। लोन में महा एक्सचेंज ऑफर। अउ स्पेशल लिखे हे, कोई भी पुरानी गाड़ी लाए, नई गाड़ी ले जाए। एकर पता हे सहड़ा देवता के पास सकरी, माने वो करा देना हे, सहड़ा देवता करा, वो सकरी ला। कतका दे हे जी? 50 रुपया। और वापस कर। इतना बड़े एक्सचेंज ऑफर वो कंपनी के मालिक से, फेर लोन सुविधा उपलब्ध हे, त हमन 50 रुपया के लइक हन जी। तो सोच विचार के देना रे भैया। हमन लइका जात समझ ले, ओतका म लइका जात मन के हकीक नहीं आय। रात दिन बदलथे ते ह। हाँ, था ते महाराज, माँ कसम का। भाई, एक ठन अउ सुन कर देते, मैं 500 हो जाती। हऊ मन ला संतोष मन जनक लागतिस, हाँ, हऊ मन ला दे। ये दारी तोर फाइनेंस माइनेंस ला नहीं। उहाँ कंपनी देखे हो, मोर दिमाग बिगड़ जाई। का होइस कका? हाँ, मतलब 50 एक लइक समझे, बाकी तोर स्कूटर म रंग ढंग के लइक नहीं हे। एम छापे हते हा। अब ई मन ला एक्सचेंज कहाथे, ई मन ला बदल के नया ले जाव कहाथे। हाँ, भले बियाज बर हमन भोगन। आपके तरफ से माँ कर्मा मोटर्स, आपके तरफ से सादर 51 रुपया जगत नियंता भगवान राघव के पौरी में प्रेषित हे। बोल सीताराम भगवान की जय हो। त मोर दाई कौशल्या हा गांव भर के बेटी बहिनी मन सकेल दिस दाई। सब झन एक मई कर दिस। कइसे? हमर दाई मन हा तरिया म काका, हमर दाई मन तरिया म नहाए बर जाही, अउ छे-सात झन कोनो संघरही ना, त इहाँ दइसे लमा देथे गोल। हमर गाँव डहर कहात हँव, रिस भरा देखत हस। हम इहाँ के मन ल नइ कहत हन दाई, मार गारी खाए बर नइ आए हन हमन मनीष घर। गोल ल दइसे लमा दिही, अब पता नहीं बाबा, इकर गोड़ में कतका मइल जमथे। वो मइले जाने भाई, इकर मइल के पाँव परों में हे। कतका मइल जमथे महाराज, ते वाह, सिसरी पार पार के लगरथे वो। बाप रे, मइल कथों में को जान दादा, कतेक साल के चीटिया हे, अउ कतेक साल के माँ त रोज हे गा, एक दिन थोरे महाराज रोज। अउ लगरते रही, अउ सिसरी ल पारतेच रथे, अउ कहत रही, जब ले मनीष के बहू आहे वो, जब ले मनीष के बहू आहे, निच्चट गरुआ ए वो, निच्चट गरुआ ए। त ओला बरदी नइ खेद देतिस। सांझ ले चर के आतिस। काक सेती कथे? हाँ। ओकर मुंह मीठ हे दाई। हाँ। भले नानचुन गोठियाथे, बढ़िया गोठियाथे, भले नानचुन गोठियाथे, सफ्फा गोठियाथे। हाँ। एकर सेती ओला गऊ कहिन। हाँ। एकर सेती आज मोर दाई कौशल्या के बात ला पूरा गांव भर मिल के मानत हे महाराज। हाँ। बोल सीताराम भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। दाई कौशल्या के एक झन बेटी भराइस। हाँ। अउ रावण के वरदान के मुताबिक अउ बेटा आने वाला नहीं हे। हाँ। राजा कथे, एक झन बेटी भराइस तहन भई के कइसे होगे भगवान? हाँ। ये धन संपत्ति के खाने वाला कोनो नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। वो बेटी बाढ़ गे ना, त कहाँ ससुरार भेजिस राजा दशरथ ह? छत्तीसगढ़ में। अइसे? छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या अयोध्या गिस, अयोध्या के बेटी हमर छत्तीसगढ़ में। कहाँ? सिहावा डोंगरी में। हाँ भाई। अउ काकर सन बिहाव होइस जी? राजा दशरथ के बेटी के नाम हे शांता देवी, अउ ओकर दमांद के नाम हे श्रृंगी ऋषि। बोलो श्रृंगी ऋषि की जय। बोलो शांता देवी की जय। अउ उही दुनों झन मिल के श्रृंगी ऋषि अउ शांता देवी दुनों झन तप करिस, त श्रृंगी ऋषि के कमंडल ले जे जल निकलिस ना, जे पानी निकलिस, उही का बनिस? महानदी। बोलो महानदी की जय। ये महानदी ला वो दुनों झन मन निकाले हे। हाँ। दाई कौशल्या के ओकर बेटी अउ दमांद। जेमे जेमे महा लगे हे महाराज। हाँ। जेमे जेमे महा लगे हे। हाँ। महान होगे। महान होगे जी। वीर, ओकर आघू महा लगा दे। महावीर। हाँ। देव, ओकर आघू महा लगा दे। महादेव। समुंद, महासमुंद। स्वर्गीय कुमारी बाई, 51 रुपया। मृत आत्मा मोर मइया के डहार ले सादर 51 रुपया भेजे हस कका। मृत आत्मा भगवान ला बढ़िया राखे भगवान हा। बोल सीताराम भगवान की जय हो। रिखी साहू, टेंट और माइक। एकर गति ला देख, पइसा देवई ला वहां कसन। ये टेंट अउ माइक हा, ओकर वापस करे वाला। कइसे हमला मजाक समझे हस रिखी? नहीं गा? नहीं, इतना बड़ा टेंट लगे, इतना बड़ा माइक लगे, 100 रुपया के नहीं खिची। भागवत साहू, बोलो भागवत भगवान की जय हो। और गुप्त दान 10 रुपया। 7 दिन के भागवत होथे, भागवत। 7 दिन के भागवत में परीक्षित ला मोक्ष मिल जाथे। आओ। आ तोर नाव लेखव, मोला मोक्ष मिल गे। मिल गे। हम हमर गांव जाके बताबो, माँ कसम भागवत ल सुनथों भर रे। तुमन ह सकरी जाव, भागवत ह रेंगथे बुलथे कहूँ। रेंगथे बुलथे ओकर लोग लइका हे सुवारी मारी। तुमन ला देख, तुमन सोचे सुनइच में भुला गे अउ चंडाल हो। भागवत ला देखो। अइसे कहूँ मैं कति हाँ सकरी में जाके देखो। बोल सीताराम भगवान की जय हो। तन पवित्र सेवा किए अउ धन पवित्र किए दान, मन पवित्र हरि भजन से अउ होत त्रिविध कल्याण। कल्याण। वाह भैया। वाह भाई। राजा दशरथ अउ दाई कौशल्या के संतान नी आथे भैया। वाह भाई। राजा फेर दूसरा शादी करिस, कहाँ ले? कैकय देश। अइसे? कैकई सन बिहाव करिस। हाँ। तब ले दाई ददा हो एको झन लोग लइका नी आइस। नहीं। दू ठन बिहाव करिस, लोग लइका आवत नी, एक झन बेटी भर आय, वहू ससुरार चल दिस। राजा कथे, अब कइसे करंव, मोर उमर हा सियान होगे। हाँ। अउ लोग लइका आवत नइ हे, धन संपत्ति ल कोन खाही कि तीसरा बिहाव करिस। कहाँ ले? नेपाल देश ले। अइसे? छोटे रानी सुमित्रा नेपाल देश ले आहे दाई ददा हो। हाँ। बोलो सुमित्रा माता की जय। तीन झन के आज पति बन गे राजा दशरथ, तीन झन रानी के हाँ। आज सन में बिहाव होगे, लेकिन राजा दशरथ के लोग लइका नइ आथे, काबर? रावण के वो तपस्या करे हे ब्रह्मा के वरदान के सेती। वाह भाई। आखिरी में राजा के उमर चौथेपन आ गे, तब गुरु महाराज करा गिस। अइसे? दाई ददा हो, सबले पहिली गुरु ना हमर दई मन हरे। अइसे? ये मन दई मन पहिली गुरु ए गा। दूसरा गुरु ये हमर ददा मन हरे। अइसे? अउ तीसरा गुरु जेकर करा ते कान फुकवाए हस। हाँ। अंधियार में रहे तेला अंजोर में आन दिस, वो तीसरा गुरु ए। अइसे? त दई ददा नइ हे ना, त तीसरा गुरु करा जा। हाँ। अउ दई ददा हे ना, तो सबले पहिली दई अउ ददा ला ते पूछ ले। अउ दई ददा तोला सलाह बता दिस ना, त ते मानबे त तोर काम बन जही, बन जही। बन जही। ये बाल कांड के सूत्र हे। हाँ। बाल कांड के सूत्र हे। हाँ। अगर ये दिमाग ह कोनो जगह नइ पूरत हे, सबो जगह ले एती ओती होके छरिया गे हे, त कोनो जगह झन जा महाराज, सीधा रेंगे रेंगे गुरु घर जा। जा। पूरा समस्या के समाधान होही। लेकिन आजकल कस नहीं भाई, जे दिन ले प्रदीप मिश्रा आहे, वो बाम्हन के पाँव परों मैं ह, जे दिन ले, काबर जम्हात हस महाराज? माँ कसम, ये एती जम्हासी फेंक देथे। वो दई ह तक जम्हा दिस, वो देख लीते। जे दिन ले प्रदीप मिश्रा आहे, वो महादेव मन 4-5 साल के धुर्रा फुतका ल खात रहय गा। वो धुर्रा तको नइ बहराय। बेचारा मन फुतकच में रहय, जतका महादेव मन धुर्रा फुतका में रहय। अउ जे दिन ले प्रदीप आहे, ते दिन ले वो दूधेच में नहात हे गा। रोज। अउ चार ठन बन जात हे। अउ कतको झन दई मन तो उंकरे आए ले जादा बिगड़ गे। हम हमर गांव के कहात हन, तुम्हर गांव के नइ कहात हन, इस भरहा देखत हो। हव। अब ओला रोटी खवा के ओला ऑफिस भेजना हे, ततके जुवार ओ कही, "ए सुगंती, रोटी बनाना तो।" "रुको, अभी मैं पूजा कर रही हूँ।" ओम नमो भगवते। अरे, त पहिली घर वाला देख। हव। सबले बड़े देवता वो हरे। पहिली घर वाला देख, ओकर टिफिन व्यवस्था कर, ओला खवा ले, पिया ले, ऑफिस भेज ले, समय बाँच जही तब भगवान के पूजा करबे, हाँ। तब सार्थक हे। नहीं ते वो कहे तइसने नहीं होय महाराज, एक लोटा जल अउ सारी समस्या हल नहीं होय। नहीं होय। माँ कसम नहीं होय। ये ठट्ठा मट्ठा कस नहीं होय। एक लो अइसे धरे हे पानी ले से, अउ एक एक बूंद चुहत हे अइसे, भगवान शंकर में चुहत हे, अउ एक एक बूंद चुहत हे, अउ भगवान ला, ये सुखबती, बछरू ल बांधे बेटी, अब एक एक बूंद चुहते हे। ये समारू, वो धार ला बांध कहाँ रे? त इसने में होही? नहीं। भगवान कसम नहीं होय। हव। जब तक के मन लगा कहीं नहीं करबे कका। सही बात। महाराज बाबा, जब तक के मन लगा कहीं नहीं करबे यार, वो दुनिया का मालिक अतका अंधरा नहीं होय। हाँ। बिन पग चले सुनय बिन काना, कर विधि कर्म करय विधि नाना। वो काला नहीं जाने, जब तक के मन लगा के भीतरी के मन लगा के भगवान ला भजन नहीं करबे, तब तक के कहीं चीज होने वाला नहीं है। ये तब तो कथे जी, शांति न आने पर अरमान नहीं मिलता, मंदिर जाने से भगवान नहीं मिलता। लोग पत्थर की पूजा इसलिए करते हैं क्योंकि विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता। ओकरे सेती पछरा कूदा करना पड़थे। त दशरथ जी महाराज, हाँ। अरे सनना गुरु घर रे, मोर जावा न लागे। अभी पंडवानी होत रहिस ना, हाँ। ये उंकरे तार हे। वो पंडवानी वाली दाई मन के तार हे। हाँ। श्रेया, तोर दाई पाँव परँव। चल दिस का नोनी होगा। अरे सनना पाँव मरे, मोरे पैरा न लागे। अरे चरण चरणामृत दाई वो, मोरे लेवा न लागे। अरे चरण चरणामृत दाई वो, मोरे लेवा न लागे। अरे चरण चरणामृत दाई वो, लेवा न लागे। बोल सतगुरु भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा दशरथ कहाँ गिस? गुरु महाराज वशिष्ठ ल गिस, उदास हे मन ह। अच्छे। आ जाके गुरु महाराज के पाँव में गिर गे, रोवत रोवत किहिस, गुरुदेव, गुरुदेव। आज मोर धन संपत्ति के खाने वाला नइ हे गुरुदेव। वाह भाई। अतका मोर धन संपत्ति हे, तेकर चलाने वाला अब कोनो नइ हे। मोर मरे के बाद हाँ। ये राजमहल सुन्ना हो जाही। वाह भाई। बता गुरुदेव, सही में मोर संतान आही कि नइ आही? उदास होके राजा कल्लई अकन ले कहाथे। वशिष्ठ जी महाराज कथे, दशरथ, हाँ। देरी तोर में बेटा किस। हाँ। तोला पहिली आ जाना रहिस। लेट तें करे हस, मोर में नइ हे किस। हाँ। हिंदी वाला मन एक ठन गाना लिखिन गा, फिल्म वाला मन। देर हुई आने में, लेकिन शुक्र है फिर भी आए तो। आइए, आपका चोको बाय। करबो आय बाय। खाबो कहात होगा, आइए चोको बाय खाबो कहात। कोई बात नहीं बेटा किस। हाँ। देरी से जरूर आए हस रे। हाँ। कोई बात नहीं, एक ठन कथस दशरथ, चार ठन बेटा होही। हाँ। चार ठन होही, वइसे होही। वेद तप। हाँ। पूरा वेद मन बेटा बन के आही तोर। हाँ। चारों जुग में तोर नाम अमर रही, हाँ। अइसना बेटा होही। हाँ। दशरथ जी महाराज भाव विभोर होगे महाराज। धरहु धीर होई। सही कथस महाराज जी, सही कथस गा। हाँ। हाँ, होही। तब दशरथ जी महाराज घर चार ठन बेटा बन के आहे गा। वाह भैया। वाह भाई। गुरु के बात ल सुन के राजा खुश होगे। अब खुश होके गुरु महाराज के पाँव में गिर गे फेर। अइसे? ओतका बेर पाँव में गिरिस न, पाँव परिस त उदास होके परिस। अउ चार झन बेटा आही किहिस न गुरु बाबा हा वशिष्ठ हा, खुश होके पाँव में गिर गे। वाह भाई। अउ राजा दशरथ काय किहिस, मोर जनम सुधारनहार, गुरु तोला ना बिसरौं। मोर जनम सुधारनहार, गुरु तोला ना बिसरौं। जनम सुधारनहार, गुरु तोला ना बिसरौं। गुरु तोला नहीं बिसरौं। गुरु तोला नहीं भुलाओं। गुरु तोला नहीं भुलाओं। गुरु तोला नहीं भुलाओं। मोर जनम सुधारनहार, गुरु तोला नहीं बिसराओं। मोर जनम सुधारनहार, गुरु तोला नहीं बिसराओं। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। तोर तो बेटा आही चार झन, लेकिन ओकर बर तोला यज्ञ करना पड़ही। अइसे? का यज्ञ? पुत्रेष्टि यज्ञ। अइसे? अउ यज्ञ कोन करथे? कोन जी? तोर दमांद। दशरथ जी महाराज कथे, श्रृंगी ऋषि। दशरथ जी महाराज किहिस, त तुहीच मन नइ कर देतेव महाराज। अरे, अरे, अलग-अलग विभाग हे किस, सब विभाग अलग-अलग में बंटाय, स्वीपर अलग हे, मुहाटी में ठाढ़ होथे ते अलग हे, हाँ। दस्तखत करथे ते अलग हे, नक्शा बनाथे ते अलग हे, सब ला एक मई थोरे जोर देबे किस। सबके अलग-अलग धरसा हे। त यज्ञ करे लागही त करही कोन? तोर दमांद करही किस। हाँ। तब दशरथ जी महाराज बलाइस। हाँ, वाह भैया। वाह भाई। अब राजा दशरथ कहाँ आइस, राजमहल में खुश होके आइस। अइसे। रानी मन देखिस, आज हमर राजा बहुत खुश हे। अइसे। आज बहुत खुश दिखत हस राजा, का बात हे किहिस। राजा हाँस के किहिस, रानी कौशल्या, कैकई, सुमित्रा। हाँ। हमर घर में यज्ञ होही। अइसे। तीनों झन रानी खुश होगे दाई हो। हाँ। अउ यज्ञ होही किहिस तहान दूत ला किहिस राजा, ए दूत जा, हाँ। अउ हमर दमांद ला छत्तीसगढ़ सिहावा डोंगरी ले बला के राजमहल में ला। लाओ। दूत ह गिस अउ रथ में बइठार के श्रृंगी ऋषि ला राजमहल में आनिस। राजमहल में आनिस तहां श्रृंगी ऋषि कथे, पूजा के सामान लाओ। हाँ। पूरा पूजा के सामान आ गे। यज्ञ कुंड बनइस, अउ यज्ञ कुंड ह ना, दाई ददा हो, 2010 में हमन अयोध्या गे रहेन ना, गे रहेन। त वो कुंड ह रिहिस हे। हाँ। अउ हमन अउ इदे 6 तारीख के अउ गे रहेन अयोध्या, इदे, हाँ। 6 तारीख के। हाँ। त वो कुंड के पता नइ हे काबर, सरकार ह सब ला बदल दिस। हाँ। हाँ, कति करा कुंड हे अउ कति करा कैकई के कोप भवन में हे, तेकर पता नइ हे। हाँ ना। वाह भैया। वाह भाई। आज उही कुंड में। हाँ। आज श्रृंगी ऋषि ह मंतर पढ़िस। अइसे। तीनों झन रानी राजा दशरथ बइठे हे, 9 घंटा ले यज्ञ चलिस। अइसे। 9 घंटा ले मंतर पढ़िस, श्लोक पढ़िस कोन? श्रृंगी ऋषि। हाँ। 9 घंटा के बाद अग्नि देवता ह ब्राह्मण के रूप बनइस अउ चरू में खीर धर के प्रकट होइस। बोलो अग्नि देवता की जय। अउ चरू में खीर धर के प्रकट होके अग्नि देवता किहिस, राजा दशरथ, हाँ। तोर यज्ञ ह पूरा होगे। होगे। अउ ये चरू में खीर हे, तेला दू भाग कर देबे। अइसे। अउ एक भाग ला बड़े रानी कौशल्या ल देबे। दे देबे। एक भाग ला मंझली रानी कैकई ल देबे। हाँ। वो दुनों झन मन फेर ओला आधा आधा करही, अउ छोटे रानी सुमित्रा ला फेर दुनों झन दिही। अइसे। माने छोटे रानी ला दू भाग मिलही, काबर, हाँ। आधा आधा दिही त। हाँ। अइसने किहिस, अग्नि देवता ह प्रगट हो रहिस ते ह अंतर्ध्यान होगे। अब चारों झन खुश होगे। कोन कोन चारों झन? तीनों झन रानी। हाँ। अउ राजा दशरथ। मोर दाई ददा हो, जइसे तीनों झन रानी मन खीर खइस ना, तहन खीर खइस तहन ओकर रंग रूप बदलत हे जी। वाह भाई। वाह। त हमर दाई मन हा, आओ। हमर दाई मन हा 1 महीना, 2 महीना, 3 महीना के पेट में रथे ना, हाँ। त रूप रंग ह सुंदर दिखथे का? हाँ, दिखथे जी। चेहरा ह छक छक ले दिखथे। दिखथे, दिखथे। हाँ, दिखथे ना। त ते रेहे रुहाय हस जी। कइसे रहूं जी? हाँ, छाव कथे। मैं कथों भौजी के सेती कन हो देत रहे, 3-4 महीना में धरहूं कहिके रहे हो। वो 9वें महीना ला पेट में राखिस, ये जिंदगी भर अपन पीठ में राखे हे। हाँ। हाँ, पूरा लइका ला। एके ठन ह राखथे ऊँट भर ह। त लइका च खेलाय लाय हस या? ए दई। अतेक अतेक खर्चा करे हे मनीष ह, करम फाटे। आंगनबाड़ी बना हे ला। तोर डालिया पाँव परंव। ओ दे कोंटा म बइठे हे ते दई ह तो जम्हाथे। हव। तोर पाँव परत हंव दई, घर जाओ। भगवान कसम ते घर जा। अउ फोकट फोकट झन बइठ दई। कहो। ओ खटिया घलो कहत होही। कइसे आन दिन लद लद ले लागे, कइसे आज हेल्ला लागत हे, ये सामान मन कहाँ चल दिन? जा घर जा दाई। ये चारे दिन पहिली महाराज हमन कवर्धा गे रहेन। हाँ। कबीरधाम कथा रिहिस हमरे, एक ठन हई मन लगा रहिन, लगभग लगभग 10 से 11 हजार पब्लिक रिहिस महाराज। हाँ। डोर डोर खींच के बइठिन अइसे, छोकरी अलग, छोकरा अलग, डोकरी अलग, डोकरा अलग। हाँ। अउ एकदम मोला बताय रिहिसे कि छम्मन भाई, 6 बजे आप ला कार्यक्रम चालू करना हे। हाँ। बराबर 5:30 के पहुंच गे रहेंव मैं, हाँ। या बइठ ना महाराज। आ, आ, बइठ, आ। हाँ, ले, हाँ, लइका ल धर ले। तब बइठबे। तब पूरा गांव भर के मन बइठ गे दाई। गांव भर के मन बइठ गे। चाटी ल नहाके के जगह नहीं महाराज, ओतके अपन पूरा हाउसफुल हो गे। हाँ। अब उहाँ तीन झन दई मन बांच गे, आए, आए, पाछू डहर ले ते मन। तीन झन दई मन बांच गे। हम तोला नहीं कहत हन भाई, रिस भर हा झन देख। उहाँ के बतात हँव मैं। हाँ। त चमचम ले बइठे रहिन महाराज, त पाछू डहां ले आइस ते दई मन हा धी लगा गोल अइसे मड़इस। जाहूं कहिके, तब बइठे रहिन, तोर आँखी नइ दिखे? आधा घंटा हो गे हमन आके बइठे हन, पाछू डहां ले गोड़ा, तोर आँखी। फेर गोड़ ला उठाइस हवो। ओ मन किहिन, इसना म नइ बने किहिस। इसना में तो हमन चिता म खार वाला रामायण ला सुनेच नइ सकबो। अइसे किहिन महाराज, का दुख ला बताबे। ओ मन सीधा दइसे करिन, ये दइसे करिन, अउ इहाँ कहाँ के मइनसे तन से खुंदत रमजत एक मई करत करत आगूच में आके बइठ गे। कोन ह काय करे?